इत्थै लोकें दा बेड़ा गर्क होई गेदा। सुचेतगढ़ दे कन्नै कन्नै रैपो दमाने आह्लें बी ते बेड़ा गर्क कीता। ओह् रैपो दमाना नांऽ है ही निं कुतै रेहा। अब केह् करना, राणा साहब हून आए दे, उं'दे लेई पूरी पिच सैट्ट करनी, ओह् पिच सैट्ट होई। ओह्दे बिच आखदे बंज फसी गेदा हा। एह् बंज पता केह् हा? एह् बंज एह् हा कि उत्थूं इक सुरजीत सिंह सलाथिया होर एनसी दे लीडर आई गे। चंद्र प्रकाश गंगा होर आलरेडी उत्थै ऐ, मनेआल साहब उत्थै। हून उं'दे लेई करना केह्, कुतै ते एडजस्ट करना हा ना। चौधरी साहब हे, बार एसोसिएशन दे पूर्व प्रधान बी उत्थै लगभग सक्रिय हे। ते मतलब इ'नें उसी ऐसी, इ'नें आखेआ, "चलो जी, लड़ाइयै मकाओ, बला टाली ओड़ो।" उ'नें जेह्ड़ी इक शर्मिंदगी डीडीसी दे चुनाव बिच सैह्न कीती दी, उ'नें उस चीज दा बी इक, मिगी लगदा, एह् बदला लैने दा कम्म कीता और सुचेतगढ़ गी खत्म करियै। देखो, इक परानी विधान सभा ही सुचेतगढ़। जिन्ने चिर तुं'दे एमएलए उत्थूं बनदे रेह्, ते ओह् सुचेतगढ़ बड़ा चंगा हा। सुचेतगढ़ दे लोकें दा धन्यवाद बी होंदा हा। सुचेतगढ़ लोकें दा समझने गी लग्गी जाना कि अच्छा, साढ़ा ब्लाक फलानी जगह पौंदा, एसडीएम साढ़ा कुतै पौंदा, तसील साढ़ी कुतै और कांस्टीट्यूएंसी कुतै। मतलब लोकें जेह्ड़ी एह् कंफ्यूजन कीती, हरासमेंट ऐ लोकें, मिगी लग्गा शोशन होआ करदा। पराने जमाने च वरुण जी, केह् होंदा हा, चमड़े दे चाबुक बनदे हे। ते जेह्ड़ा कोई शाहूकार होंदा हा ना, कर वसूली लेई चाबुक दा इस्तेमाल करदा। भारती जनता पार्टी बी उ'ऐ करा करदी। वैसे बजट बिच इ'नें लैदर सस्ता कीते दा। परिसीमन आयोग ने अपना दूसरा ड्राफ्ट जो है वो पेश किया है और इस ड्राफ्ट के पेश होने के बाद जम्मू कश्मीर में सियासी हलचलें तेज हो चुकी हैं और इस ड्राफ्ट के पेश होने के बाद नेशनल कॉन्फ्रेंस ने इसे पूरी तरह से नकार दिया है। और अगर जम्मू की बात करें तो आज कई जगह प्रदर्शन भी देखने को मिले, क्योंकि सुचेतगढ़ विधानसभा को खत्म कर कर उसे आरएसपुरा विधानसभा क्षेत्र के साथ जोड़ा गया है और बहुत कुछ ऐसी चीजें देखने को मिली हैं जो नागवारा हैं। अब क्या नागवारा है, इसमें बातचीत करने के लिए मेरे साथ जम्मू कश्मीर के युवा नेता प्रताप मिर्सा यहाँ पर मौजूद हैं और इन सब पर चर्चा करेंगे कि किस तरह का ये ड्राफ्ट है, अगर ये ड्राफ्ट पेश होता है तो जम्मू कश्मीर की सियासत किस तरह की होगी। प्रताप, आपका बहुत बहुत स्वागत है आपका। बड़ा बड़ा शुक्रिया वरुण जी। तुसें आखेआ जम्मू कश्मीर सियासत कि'यै जेही होग, ओह् पता कि'यै जेही होनी, सिवाए बीजेपी दे होर कोई रोना ही निं ऐ। क्योंकि एह् जेह्ड़ी रिपोर्ट आई ना, एह्दे बिच अपने बंदे फिट करने दा कम्म चलेआ, अपने लोकें गी एडजस्ट कीता। जेह्ड़ा डिलिमिटेशन कमीशन हा, डिलिमिटेशन कमीशन नहीं बल्कि बीजेपी कमीशन हा, जेह्ड़ा टोटल नवाब और कबाब आह्ला कमीशन हा। उत्थूं दे नवाब ते इत्थूं दे कबाब, इ'नें उस नवाब और कबाब आह्ले कमीशन गी इत्थें लेआइयै साढ़े सिर उप्पर मढ़ी ओड़ेआ और सानूं लोकें गी, ग्राइयें गी बी शैह्री बनाने दा, में आखां, इक दर्जा देई ओड़ेआ। ओह् खुशी दी गल्ल निं ऐ एह् कोई कि अस ग्राएं गी, मतलब, शैह्रें कन्नै जुड़ियै ते अस खुश होई गे। इत्थै लोकें दा बेड़ा गर्क होई गेदा। पैह्लें म्युनिसिपैलिटी बिच ऐसी ऐसी बाड़ां जोड़ी दित्तियां, जेह्ड़े इक डंगरे खुरली बी बनानी होऐ ना, खुरली समझदे ओ ना? डंगरे जेह्ड़े च चारा खंदे, ओह् खुरली बी बनानी होऐ ना, ते इं'दे म्युनिसिपैलिटी दे, म्हाराज, कोई इंस्पैक्टर पुज्जी जंदा, कोई, म्हाराज, नक्शा लेइयै टुरी पौंदा। अज्ज लोकें गी इन्ना मुश्कल होआ करदा। ते जेह्ड़ा हून एह् ड्राफ्ट कीता, मिगी इक गल्ल दस्सो, इक तुसें सुचेतगढ़ दा नांऽ लैता, सुचेतगढ़ दे कन्नै कन्नै रैपो दमाने आह्लें बी ते बेड़ा गर्क कीता। ओह् रैपो दमाना नांऽ है ही निं कुतै रेहा। भलवाल तुस नगरोटे कन्नै, मिगी गल्ल दस्सो इक, रैपो दमाना क्या ठीक निं हा? केह्ड़ी ढिड्ड पीड़ ही? लेकिन भाई साहब, केह् करना, राणा साहब हून आए दे, उं'दे लेई पूरी पिच सैट्ट करनी, ओह् पिच सैट्ट होई। ओह् आलरेडी नगरोटे हे, कन्नै उप्पर आह्ला जोड़, और इ'नें जाति दे आधार उप्पर बी कुछ समीकरण सैट्ट करने दा प्रयास कीता। भलवाल दे अंदर तुस समझी सकदे ओ, जिस तरह की कम्युनिटी ऐ, उस्सै तरह दा कैंडिडेट होग। ते मतलब लगभग जीत पक्की ऐ। बाकी राष्ट्रवाद मोदी साहब दा ते है ही है ना। ते मिगी लगदा जेह्ड़ा कमीशन दी रिपोर्ट आई, एह् नागवारा ऐ, एह्दे कन्नै लोकें कन्नै जस्टिस नेईं होएआ। सानूं लोकें गी उम्मीद ही कि जि'यां जम्मू वैस्ट दिक्खो, आलरेडी 2 लक्ख दे उप्पर टप्पी गेदा हा, इसी बाइफरकेट करने दी जरूरत केह् हा? ओह् दमाना ते मिश्री आह्ला कुत्थै, उसी चुक्कियै इत्थै जोड़ने दा कोई फन नहीं बनदा ना, कोई लॉजिक नहीं हा। तुसें गांधी नगर दा कट्टेआ ते नमें शैह्र तसील धोड़ी लेई गे। ते मतलब तुसें अगर शैह्री गै बनाना हा भाइया सानूं, ते इ'यां कोई नमां सर्टिफिकेट लाई ओड़ना, भाई तसीला जाओ, एह् सर्टिफिकेट शैह्री बनी जागे, ते अस ओह् बनाइयै रक्खी लैंदे। प्रताप जी, तुसें कदें सोचेआ हा कि घर बैठे बैठे तुस रायपुर दमाना तों जम्मू वैस्ट विधानसभा क्षेत्र च पुज्जी जागे? कदें सोचेआ हा तुसें कदें? नेईं, बीजेपी दे राज बिच असें होर बड़ा किश सोची लेदा। सानूं एह् लग्गा दा कि दिक्खो, बीजेपी दे राज बिच पैसे जेह्ड़े तुं'दे कोल चार पैसे खंद खंदोलियै रक्खे दे हे, ओह् इ'नें नोटबंदी करियै ओह् बी कड्ढियै लेई गेदे, ठीक ऐ। रैंह्दा खैंह्दा कोई निक्का मुट्टा कारखाना कम्म काज करदे न, जीएसटी आह्ली तलवार लटकाई, अद्धी मुंडी ओह् बी बड्ढी लेदी। ओह्दे बाद असें सोचेआ हा कि कोई काला धन धुन आग, ओह् ते खैर आया निं ऐ, लेकिन इं'दी जेह्ड़ी ड्राफ्टिंग करियै जेह्ड़ी रिपोर्ट आई, ओह्दे कन्नै इक बड़ा साढ़े कन्नै मजाक होई गेआ। दिक्खो, मढ़, जेह्ड़ा मढ़ विधान सभा ही, अग्गें इन्नी ज्यादा ओह्दे बिच ही, होर ओह्दे बिच एरिये जेह्ड़े पापुलेशन पंचायतां जेह्ड़ियां जोड़ी दित्तियां न। सानूं उम्मीद ही कि एह् कट्टी बड्ढियै नमीं क्रिएशन करङन, नमें एमएलए आङन, नमें विधायक बनङन, लोकें दी सुनवाई होग। इ'नें मतलब ओह् आखदे ना, बोतल उ'ऐ शीशे आह्ली लेआंदी रेही, लेकिन शराब जेह्ड़ी परानी चुक्की चुक्की, उसी इ'यां रिफाइन करी कुरियै जी, महाराज दिक्खो, बोतल दा टैग तुआरियै, महाराज, एह् नमीं चीज आई, ओह् विदेश तों लेआंदी दी। प्रताप जी, एह् बी चीज दिक्खने गी लब्भग, जिस नेता ने रैपर दवाना बिच लोकें दा दिल जित्ते दा, जिस नेता ने रैपर दवाना बिच लोकें दे घर बनाए, सड़कां बनाइयां, जिन्ने 30 साल, 40 साल मेह्नत कीती, अज्ज उसी जम्मू वैस्ट कन्नै जोड़ी ओड़ेआ, ओह् नेता ते खत्म गै होई गेआ। दिक्खो, इत्थै लोकें गी कम्म करियै अगर खुश कीता, ओह् जरूरी निं ऐ। बीजेपी गी किन्ना खुश कीते दा जरूरी ऐ। डाक्टर साहब दे शेयर किन्ने मारे फेसबुक उप्पर, एह् जरूरी ऐ। भारती जनता पार्टी जिंदाबाद किन्ने बारी आखे दा, एह् जरूरी ऐ। अमित शाह होर महाराज बड़ा अच्छा कम्म करा दे, एह् जरूरी ऐ। मोदी साहब जिंदाबाद, हर हर मोदी, एह् जिन्ने आखे दा, एह् जरूरी ऐ। अज्ज दी दिक्खो, इ'नें जेह्ड़ा डीलिमिटेशन दा ड्राफ्ट आंदा, नमीं जनरेशन जेह्ड़ी ही, नमें लोक हे, नमें मुड़े हे, पढ़े लिखे दे लोक हे, एह् चांह्दे हे अज्ज कि अस लोक बी जिस एरिया बिच रौह्ने, उत्थूं कदी ना कदी चुनाव लड़गे जां अस बी कुतै अग्गें बधगे। लेकिन हून इ'नें पूरा तरोड़ मरोड़ करियै अज्ज दी जनरेशन गी बी इ'नें इक डैड वुड करियै रक्खी ओड़ेआ। हून उ'ऐ रेडीमेड चेह्रे जेह्ड़े बीजेपी दे बने बनाए दे, घिसे पिटे दे, जेह्ड़े नेईं कुतै चला दे खोटे सिक्के आंगर, उ'ऐ चलाने दा कम्म कीता। दिक्खो, सांबा जिले दे अंदर दो विधान सभा हियां उत्थै, ठीक ऐ, बद्ध बनी, अस आखदे बड़ी अच्छी गल्ल, जम्मू दी छे के 16 बद्ध बननियां चाहिदियां। अस आखने कश्मीर गी बी देओ, लेकिन जम्मू गी ते देओ। हून सांबा दी दो हियां, लेकिन करदे केह्, आखदे ना डोगरी बिच आखदे बंझ फसी गेदा हा। एह् बंझ पता केह् हा? एह् बंझ एह् हा कि उत्थूं इक सुरजीत सिंह सलाथिया होर एनसी दे लीडर आई गे, चंद्र प्रकाश गंगा होर आलरेडी उत्थै ऐ, मनेआल साहब उत्थै, हून उं'दे लेई करना केह्, कुतै ते एडजस्ट करना हा ना। दोनों बड्डे नेता, दोनों बड्डे बड्डे चेह्रे नाराज, तुस किसी गी इक गी कीता ते इक ने विरोध ते करना करना। उस्सै चीज गी करने लेई इ'नें केह् कीता, लोकें लेई निं सोचेआ, इ'नें इक नमीं कॉन्स्टिट्यूएंसी दी क्रिएशन करी ओड़ी। ठीक ऐ, अस आखने बड़ी अच्छी गल्ल ऐ, लेकिन सामनै जाहिर होई गेआ कि अपने अपने लोक खुश कीते ना। उस्सै चाल्ली इ'नें राणा साहब दा बी कम्म फिट करी ओड़ेआ। मतलब इ'नें खाली फिट करने। होर दिक्खो, मढ़ दे अंदर जेह्ड़ी ट्रेजेडी ऐ, शायद एह् मिगी लग्गा कोई निं बोलेआ, और शायद इसी बीजेपी नकारी बी ओड़ेआ। उत्थै चौधरी साहब हे, बार एसोसिएशन दे पूर्व प्रधान बी उत्थै लगभग सक्रिय हे। ते मतलब इ'नें उसी ऐसी, इ'नें आखेआ, "चलो जी, लड़ाई गै मकाओ, बला टाली ओड़ो।" उसी एससी रिजर्व बी करी दित्ता। हालांकि रैपर दवाना मढ़ जिस बेल्लै इक ही, आलरेडी इक रिजर्व रेह् दी ऐ, ते कोई मिगी लगदा नगरोटा करनी चाहिदी ही अगर दिक्खेआ जा, लेकिन इ'नें बापस मारी गेआ। दिक्खो, भारती जनता पार्टी अपने सिरा उप्परा ना बला तुआरने दा कम्म करदी, उत्थूं बला बी तुआरी ओड़ी ते लोकें गी बी गले गी फाह् पाइयै रक्खी ओड़ेआ। और इस परिसीमन आयोग ने जेह्ड़ी, मिगी लग्गा रैडिसन ब्लू बिच बेहियै जेह्ड़ा ड्राफ्ट त्यार कीता, ड्राफ्ट बी इं'दा ब्लू ही ऐ। इस ड्राफ्ट बिच लोकें दी कोई निं, ओह् सुचेतगढ़ खत्म करने कोई लॉजिक नेईं बनदा। लेकिन डीडीसी उत्थूं हारे दे करारी, इ'नें शिकत मिली दी ही उत्थूं। बड़ा बड्डा बीजेपी गी इ'यां लग्गा कि सानूं ते गला उप्पर तमाचा पेई गेदा। लेकिन आर एस पुरा ते सीट इ'नें रिजर्व करी ओड़ी, क्योंकि टी एस टोनी दा बड़ा अच्छा वजूद हा सुचेतगढ़ दे बिच। इ'यां लग्गा दा बी हा कि डीडीसी इलैक्शन उ'नें जित्ती ऐ कि कुतै कल की एमएलए इलैक्शन बी निं जित्ती। उ'नें ते टोनी साहब गी खत्म गै करी ओड़ेआ, क्योंकि ओह् सुचेतगढ़ गी आर एस पुरा जोड़ी ओड़ेआ और आर एस पुरा सीट तुसें रिजर्व करी ओड़ी। देखो, बीजेपी गी इक अपने आप बिच ना इक शर्मिंदगी मसूस होआ दी, आखदे न इ'यां बेइज्जती मसूस होआ लोकें सामनै, ते चलो निकलना गै होंदा। लेकिन उ'नें जेह्ड़ी इक शर्मिंदगी डीडीसी दे चुनाव बिच सैह्न कीती दी, उ'नें उस चीज दा बी इक, मिगी लगदा, एह् बदला लैने दा कम्म कीता और सुचेतगढ़ गी खत्म करियै। देखो, इक परानी विधान सभा ही सुचेतगढ़, जिन्ने चिर तुं'दे एमएलए उत्थूं बनदे रेह्, ते ओह् सुचेतगढ़ बड़ा चंगा हा। सुचेतगढ़ दे लोकें दा धन्यवाद बी होंदा हा, सुचेतगढ़ लोकें दा शुक्रिया अदा बी होंदा हा, और भारती जनता पार्टी दे लीडर बी उत्थै जंदे हे। लेकिन अज्ज जिसलै सुचेतगढ़ दा तुस डीडीसी तुं'दे हत्था निकली जंदी, तुस मतलब उसी खत्म करी ओड़दे। ते मिगी लगदा एह् भारती जनता पार्टी ने इस जेह्ड़ी ड्राफ्टिंग, एह् जेह्ड़ा कमीशन ऐ, डिलिमिटेशन कमीशन, एह् जेह्ड़ा, हालांकि एह्दे इक पूर्व जेह्ड़े जस्टिस न, उं'दी अगुवाई बिच एह् कमीशन बनेआ, लेकिन मिगी लगदा जस्टिस बी इत्थै लोकें कन्नै जस्टिस नेईं करी पाए, इंसाफ जेह्ड़ा ओह् नेईं देई पाए। हून तुसें गी केह् लगदा ऐ कि अगर एह् ड्राफ्ट फाइनल होंदा ऐ अगले म्हीने, ते जम्मू कश्मीर च जल्द ही विधान सभा दा चुनाव पॉसिबिलिटी ऐ, अगर एह् ड्राफ्ट पेश होंदा, फाइनल होई जंदा अगर ते? दिक्खो, एह्दे स्हाब कन्नै ते बीजेपी दा नंबर जेह्ड़ा ऐ लगभग तैऽ होई चुके दा, नंबर ते लगभग सैट्ट ऐ। इ'नें उस नंबर सैटिंग दे चक्करें बिच ही अज्ज दिक्खी लैओ, इ'नें पूरा एह् लोकें गी दस्सी ओड़ेआ। बाकी अज्ज धोड़ी भारती जनता पार्टी दे जेह्ड़े फैसले कोई बी सिद्धा पेआ निं ऐ। ते उम्मीद सानूं इ'यै ऐ कि एह्दे उप्पर पुनर्विचार कीता जा, लेकिन लोकें गी कन्फ्यूजन बिच पाई ओड़ेआ कि जेह्ड़े कोई एमपी गी वोट दिंदा हा, ओह् हून पैह्लें, मतलब, जिस नेता गी नेईं देना चांह्दा हा, हून उसी गै बापस देग। आखने दा मतलब एह् ऐ कि इस परिसीमन आयोग दी रिपोर्ट बिच लोकें गी कन्फ्यूजन ऐ। हून पैह्लें दमाने दा बंदा, मिश्री आह्लेआ बंदा उट्ठग ते एमएलए तुप्पन पैह्लें जम्मू आएगा। हून जेह्ड़ा साढ़ा रैह्बर दोमाना दा, एह् बी अपना पैह्लें ग्राएं बिच तुप्पी लैंदे ना, ग्राईं एरिया ते ग्राईं लोकें। हून पैह्लें अद्धे शैह्री ते अद्धे ग्राईं, ते मतलब एह् कोई बड़ा अजीब जेहा ओह् सिस्टम बनाई ओड़ेआ। मिगी लग्गा दा एह्दे कन्नै कोई फिट निं पवा दा। एह् भारती जनता पार्टी गी फिट ऐ। ते रेही गल्ल जेह्ड़ी तुसें चुनाव गी आखेआ, ते चुनाव इस स्हाब कन्नै बीजेपी दा नंबर लगभग सैट्ट होंदा दिखदा ऐ। ते जेल्लै नंबर सैट्ट होई जा, जिस नारे कन्नै बीजेपी चला दी है कि 50 से ज़्यादा सीटें लेकर जम्मू कश्मीर विधानसभा के चुनावों में भारतीय जनता पार्टी जीत हासिल करेगी, ऐसा रविंदर रैना होर आखदे न। केह् लगदा कि हून पॉसिबिलिटी ऐ 50 सीटां जित्तने दी? भाई साहब, साढ़े डोगरी आखदे, डैना दे पैर जेह्ड़े पुट्ठे होंदे। एह् मूंह् बेशक्क इस कमीशन दा करियै ने अग्गें रक्खे दा, पैर पुट्ठे न, ते ऐसा निं होऐ जनता जेह्ड़ी चाल जेह्ड़ी पुट्ठे पासै बी चली पवै, क्योंकि एह् जेह्ड़ा आघात इ'नें लोकें उप्पर कीता ना, एह् बर्दाश्त दे काबल निं ऐ। केईं चिर ते सानूं एह् समझने गी लग्गी जाना कि अच्छा, साढ़ा ब्लाक फलानी जगह पौंदा, एसडीएम साढ़ा कुतै पौंदा, तसील साढ़ी कुतै और कांस्टीट्यूएंसी कुतै। मतलब लोकें जेह्ड़ी एह् कंफ्यूजन कीती, हरासमेंट ऐ लोकें, मिगी लग्गा शोशन होआ करदा। पराने जमाने च वरुण जी, केह् होंदा हा, चमड़े दे चाबुक बनदे हे। ते जेह्ड़ा कोई शाहूकार होंदा हा ना, कर वसूली लेई चाबुक इस्तेमाल करदा हा। भारती जनता पार्टी बी उ'ऐ करा करदी। वैसे बजट बिच इ'नें लैदर सस्ता कीते दा, एह् उ'ऐ चाबुकें इस्तेमाल करियै साढ़े लोकें, खासकर जम्मू कश्मीर दे लोकें गी प्रताड़ित करा करदे। और मिगी लग्गा जेह्ड़ी उम्मीद जम्मू दे खित्ते दे लोकें गी भारती जनता पार्टी कोला हा, ओह् शायद उम्मीद उप्पर खरे नेईं उतरे। सानूं अज्ज बी इ'यै लग्गा दा कि एह् बापस उ'ऐ खोटे सिक्के न जेह्ड़े नेईं चली पा दे, सिर्फ साढ़े हत्थें बिच थमाई दित्ते दे। इक विधानसभा सीट दा नांऽ श्री माता वैष्णो देवी बी रक्खे दा ऐ, क्या एह्दा तुस welcome करदे ओ इस चीज़ दा तुस? दिक्खो, माता वैष्णो देवी जेह्ड़ा इ'नें नांऽ रक्खेआ, अस केह्, हर कोई welcome करदा। और बाकी ओह्, में आखेआ, नमियां विधान सभा जेह्ड़ियां बनियां, अस आखा ने अच्छी गल्ल ऐ, छे के मतियां बननियां, लेकिन पराने गी त्रोड़ी त्रोड़ी थोड़ी अस आखदे। ठीक ऐ, जि'यां रैह्बर दोमाना ही, माड़ हा, एह् आलरेडी है ही ऐ, ईस्ट हा, बैस्ट तुं'दा, बैस्ट कांस्टीट्यूएंसी वरुण जी आलरेडी 2 लक्ख गी पार कीता, उसी तुस करी ओड़दे हे। गांधीनगर तुं'दा 2 लक्ख तों उप्पर उप्पर हा, तुसें मतलब ऐसे एरिये जोड़ी ओड़े जित्थूं तुहानू लगदा है कि अस, ओह् दिक्खो, में आखेआ कम्युनिटी विशेष अस आखना नहीं चाहिदा, लेकिन फिर बी जेह्ड़े गांधीनगर तुसें हून खलका एरिया जोड़ेआ, इत्थै एमएलए दा कैंडिडेट तुस दिक्खी लैओ भारती जनता पार्टी दा कौन होना। साफ जाहिर है विशेष इक कम्युनिटी दा होना, क्योंकि कम्युनिटी दा कार्ड चलाए भारती जनता पार्टी। और भारती जनता पार्टी जेह्ड़ी आखदी अस म्हाराज समाज गी बन्नियै रक्खने आह्ले, इ'यै इक पार्टी ऐसी ऐ जेह्दे बिच ओबीसी मोर्चा, एससी मोर्चा, मिनारिटी मोर्चा, एह् लोकें गी पैह्लें मोर्चे मोर्चे करियै ना सामनै आखदे, "तूं ओबीसी आह्ला, तूं भाई एससी आह्ला।" ते गल्ल एह् ऐ कि पैह्लें बंडने दा प्रयास करा और इस परिसीमन आयोग बिच बी बंडने दा कम्म कीता और अपनी जेह्ड़ी बैटिंग फिक्स कीती, जेह्दे बिच बॉलिंग कराने आह्ला कोई निं, इक्कै बैट्समैन आपूं बाल उप्पर सुट्टनी ते आपूं गै छक्का लाना और छक्का डेफिनेटली लग्गी जाना। अच्छा, इक आखिरी सवाल पुच्छना चाह्न्नां। अनंतनाग गी पुंछ कन्नै जोड़ेआ, बड़ा बड्डा हिस्सा पुंछ दा अनंतनाग कन्नै जोड़ेआ, जेह्ड़ा संसदीय पार्लियामेंट्री जेह्ड़ी सीट ऐ। राजौरी दा इक बड्डा हिस्सा तुसें अनंतनाग कन्नै जोड़ी ओड़ेआ। हून ढाई सीटां जम्मू च रेहियां ते ढाई सीटां जेह्ड़ियां न कश्मीर च होई न। एह् ते बराबरी दा हिस्सा ते होआ ऐ ते लोक welcome बी करा करदे न। दिक्खो, जेह्ड़ा पुंछ दा ओह् आलरेडी हिस्सा जेह्ड़ा ओह्दे कन्नै लगदा ऐ। एह्दे, में आखा ना, एह्दे कुछ कुसै गी कोई गिला शिकवा होना निं चाहिदा। ते एह्दे बिच मिगी लग्गा दा बी निं कि कुसै गी कोई नराजगी होग। ओह् वैसे बी ओह् हिस्सा तुस दिक्खो जेह्ड़ा उस साइड दा हिस्सा ऐ और बिच ऐसा हिस्सा ऐ जेह्दे बिच पापुलेशन हैनी ऐ। हून बड़ा बड्डा हिस्सा जेह्ड़ा ऐ ना अनंतनाग कन्नै जोड़ेआ, राजौरी दा बड़ा बड्डा हिस्सा अनंतनाग कन्नै जोड़ेआ तुसें। दिक्खो, हून मेरी इक गल्ल सुनो, तुसें एसटी दी रिजर्वेशन बी ते दित्ती ऐ। हां, बिल्कुल। शेड्यूल ट्राइब गी रिजर्वेशन केईं जगह पर तुसें दिक्खो ना, पुंछ दे अंदर एसटी गी रिजर्वेशन देने लेई बी केईं जगह पर, केईं जगह अस आखने ठीक ऐ कीता। और वैसे बी अनंतनाग दा जेह्ड़ा हिस्सा में तुसें सनाया, बिच ऐसा कुछ हिस्सा ऐ जेह्दे बिच पापुलेशन नेईं ऐ, लेकिन पापुलेशन अग्गें जाइयै हून कुसै समीकरण गी जोड़ने दे स्हाब कन्नै ते जरूरी बी ऐ। और बाकी कश्मीर दिक्खो, कश्मीर कोई, कश्मीर उ'नें पॉलिटिकल लीडरें दी कोई जगीर निं ऐ कि उसी तुस जम्मू कन्नै लाई ओड़गे ते म्हाराज बड़ा बड्डा गुनाह होई जाना। जम्मू कश्मीर इक ऐ, एह्दे बिच कोई दो राय निं ऐ। और एसटी गी रिजर्वेशन बी दित्ती। सानू नराजगी बस वरुण जी, एह् अस आखने कि तुसें हिस्से कन्नै लाए, अच्छी गल्ल ऐ। अस आखने कि जेह्ड़े है हे उ'नें क्यों खत्म कीता? जेह्ड़ी कांस्टीट्यूएंसी उ'नें त्रोड़ियै कैह्ली? हून मेरी गल्ल सुनो, हून पुंछ आह्ला जेह्ड़ा हिस्सा तुसें अनंतनाग कन्नै, मिगी दस्सो, उत्थै शैह्र ते आई निं ना। ओह् आलरेडी आपूं च ग्राएं ग्राएं लोक और इक कम्युनिटी दे लोक। एह् दुख में थुआढ़ा समझी सकना ऐ, क्योंकि बड़े मते सारे लोक, सुनने तों मिलदा ऐ कि प्रताप होर बी रैह्बर दमाना बिच्चों चुनाव लड़ने दी त्यारियें च हे। एह् दुख ते जाहिर होंदा होंदा ऐ कि हून मुश्कल होई जाना इलैक्शन लड़ना। इलैक्शन चलो लड़ी बी लैगे, लेकिन जित्तना थोह्ड़ा मुश्कल होई जाना थुआढ़े ताईं। दिक्खो, चुनाव लड़ियै जित्तना जरूरी निं ऐ कि चुनाव सिर्फ जित्तने लेई गै लड़ा जंदा, चुनाव अपनी विचारधारा गी लेआने लेई लड़ेआ जंदा। और एह्दा मकसद एह् निं ऐ कि दिक्खो, जित्तना ते कुसै इक ने होंदा, लेकिन इक ग्राउंड दे बिच्चों ते में आखेआ नमें नौजवान, इक में कि बड़े सारे नौजवान हे जि'नेंगी बी एह् उम्मीद बी ऐ ही, शायद में लड़दा जां नेईं लड़दा, एह् उस समें दी गल्ल ही। लेकिन जेह्ड़ा साढ़ा एरिया कट्टियै इ'नें, मतलब, साढ़े इमोशनल गी, सैंटीमैंट्स गी खत्म कीता, ते मिगी लगदा एह् बर्दाश्त दे काबल निं, इक साढ़े कन्नै निं। हून मेरी गल्ल सुनो, कठुए गी तुसें त्रोड़ियै बाइफरकेट कीता, क्या ओह् जस्टिस होई उत्थै? तुस जां ते हो ना, कुसै चीज गी तुस बना देओ, अस आखने स्पैशल इक नमां बनाई ओड़ो ना, ताकि हून मिगी, मेरी गल्ल सुनो, में एमएलए गी तुप्पना होग दमाने आं, पैह्लें जम्मू वैस्ट बिच आना, मेरा ब्लाक उत्थै रेही जाना, मेरा तसीलदार उत्थै होना, मेरा एसडीएम उत्थै होना, मेरा पटवारी उत्थै होना, लेकिन एमएलए लेई में पैह्लें तुं'दे इत्थै जम्मू आना। ते मतलब हून मिश्री आह्ले आह्ला आदमी पैह्लें चुक्कियै इत्थै आएगा। सारा कम्म ग्राईं आह्ला, लेकिन मतलब सिर्फ इस गल्ल दा गर्व करचै, महाराज, एमएलए साढ़ा शैह्री ऐ। ते मिगी लग्गा दा एह् कोई लॉजिक निं बनी ऐ। ते ठीक ऐ, ग्रां दी परिभाशा, अस निं आखा दे कि ग्रां दी परिभाशा भारती जनता पार्टी खत्म करियै बड़ा बड्डा कम्म कीता। इ'नें सिर्फ इक्कै कम्म कीता, अपने लोक फिक्स करने दा कम्म कीता। और में थुआनूं गनाइयै दस्सी ओड़ेआ, राणा साहब फिट होई गे, सलाथिया साहब फिट होई गे, तुं'दे मनेआल साहब फिट होई गे। इस तमाम जिन्ने लीडर हे, तुसें फिट करियै मढ़ बिच तुसें लड़ाई गै मकाई ओड़ी। तुसें आखेआ, "जाओ, खूहा च जाओ तुस, छड्डो जी, अपना मुक्की गेआ ना, कुसै गी विरोध निं ऐ।" सुचेतगढ़ आह्ली क्हानी तुं'दे सामनै ही। उत्थै इ'नेंगी बड़ी बड्डी आहत होए दा हा, इक बड़ा बड्डा इं'दी, मतलब बेइज्जती होई दी ही, उसी इ'नें खत्म करी ओड़ेआ। इ'नें, मिगी दस्सो, नमीं चीज केह् कीती? साढ़े कोल लॉजिक ऐ, अस दस्सा ने कि भारती जनता पार्टी ने किस नीयत कन्नै कीता। इं'दे कोल लॉजिक जेह्ड़ा ऐ, दस्सी ओड़न भाई, इस लॉजिक कन्नै कीता। बाकी रेही गल्ल भारती जनता पार्टी दी, जि'यां पैह्लें एह् झूठ मारदे रेह्, अज्ज बी झूठ मारे। हून ते खैर कैबिनेट बिच डेली वेज ने बी कम्म होई जाना, पैह्ली कैबिनेट बिच, ते दिक्खने आं। चलो, मता मता शुक्रिया प्रताप जी तुहाडा, तुसें अपना कीमती समां साढ़े कन्नै सांझा कीता ते इस जेह्ड़ी ड्राफ्ट रिपोर्ट जेह्ड़ी पेश कीती ऐ, ओह्दे बाद एह् साफ होई गेदा कि जम्मू बिच छे सीटां बधनियां ते कश्मीर बिच इक। लेकिन इस ड्राफ्ट दे सामने आने दे बाद जम्मू कश्मीर बिच इक नमीं सियासत जेह्ड़ी ऐ ओह् शुरू होई दी ऐ और हर विपक्षी पार्टी एह् आखा करदी ऐ कि एह्दा फायदा जेह्ड़ा होना ओह् भारती जनता पार्टी गी होना। भारती जनता पार्टी पैह्ले दिन तों आखा करदी ऐ कि 50 तों मती सीटां लेइयै उ'नें अपना मुख्यमंत्री बनाना ऐ। ते केह् इस ड्राफ्ट अगर एह् फाइनल होंदा ऐ ते किस पार्टी गी, किस सियासी पार्टी गी फायदा होंदा ऐ, एह् ते आने आह्ला समां ही दस्सेगा।